सब फलवा तो लैला बलम जी उकिया काहे न लैली हो कि हम ता मंगली पियर सड़िया सुटवा काहे ले आईली हो कि हम ता मंगली पियर सड़िया सुटवा काहे ले आईली हो कि सब फलवा तो लैला बलम जी उखिया काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी इकिया काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी ताली क्या बात 1 2 3 4 फुल गैलो गैलो बजरिया फुलवा काहे न लैली हो हाजीपुर गैलो गैलो बजरी फुलवा काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी सब फलवा तो लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी ताली जरा दोनों हाथ इधर वाले 1 2 3 4 ताली इधर से एक बार काहे ले आईली हो हम ता मंगली पियर चूड़ी ललका काहे ले आईली हो सब फलवा सब फलवा तो लैला बलम दौरा काहे लैली हो सब फलवा तो लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा तो लैला बलम जी ताली 1 2 3 4 क्या बात दोनों हाथ उठा के क्या बात क्या हो इधर वाले क्या हो नहीं नहीं नहीं
लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा लैला बलम दौरा काहे न लैली हो सब फलवा लैला बलम हम तो मांगली पियर सड़ी सुटवा काहे ले अइली हो हम तो मांगली पियर सड़िया सुटवा काहे ले अइली हो सब फलवा लैला